दिक्खा दे न्यूज़ 18 दा खास डोगरी कार्यक्रम और डोगरी राज होरें। और इसलै अगर गल्ल करचै कि जि'यां कि पिछले 2-3 दिन त्रासदी जेह्ड़ी ऐ ओह् होई ऐ पूरे जम्मू कश्मीर दे बिच, बाढ़ जेह्ड़ी आई ऐ और ओह्दे कन्नै सांबा जिला दे बिच बी बड़ा ज़्यादा नुकसान होएआ, केईं घर डिग्गी गे। और कन्नै गै कन्नै अजें धोड़ी गल्ल कीती जा ते जेह्ड़े प्हाड़ी इलाका ऐ, चाहे ओह् परमंडल ऐ जां उत्तरबैह्नी ऐ, केईं इलाकें दे संपर्क जेह्ड़े ओह् टुट्टे दे न और इसी लेइयै लोक बड़े परेशान होआ करदे। और केईं ऐसे पुलें दे कम्म जेह्ड़े न अधूरे च छड्डे दे, लोकें गी ओह्दे कन्नै बी बड़ी ज़्यादा दिक्कत आवा दी। और पराना पुल जेह्ड़ा इक केईं साल पैह्लें बैठी गेआ हा, बरखा कन्नै, बाढ़ कन्नै बेही गेआ, उत्तरबैह्नी आह्ला पुल, ओह् बी प्रशासन ने बंद करी ओड़ेआ, क्योंकि उसी बी नुकसान जेह्ड़ा एह्दे च होए दा ऐ। और बड़ा खेतर कोल इक बड्डी पस्सी पेदी ऐ, जेह्दे कन्नै संपर्क जेह्ड़ा ऐ पूरा इलाके दा टुट्टे दा। और लवली गी जाने आह्ला रस्ता बी जेह्ड़ा ओह् बड़ा ज़्यादा खराब ऐ और लोकें गी बड़ी ज़्यादा दिक्कत आवा दी, खासकर जेह्ड़े लोक देवका दे पार ओआर रोजा दा औंदे हे, उ'नेंगी बड़ी ज़्यादा दिक्कत आवा दी। लोक इ'यै मंग करा करदे कि कोई कदम उठाए जान। साढ़े कन्नै राजन होर बने दे, इं'दे कन्नै अस गल्ल, कनेह् हालात रेह् न और किन्नी अजें मुश्कलात लोकें गी आवा करदी ऐ इस इलाके दे बिच? गल्ल ऐ श्याम जी, एह् कुदरत दा कहर आखी लैओ, जेह्ड़ा पिछले दिनें साढ़े कन्नै इत्थै होआ ऐ। बड़ी बुरी हालत रेही ऐ। तुसें दिक्खेआ, साढ़े उत्तरबैह्नी, परमंडल, मोतलियां, एह् इलाके न, मतलब, बचपन कोला कट्ट गै होई गे इक किस्म दे। मोतलियें दा पुल दौनें साइड दा जेह्ड़ा ओह् रुढ़ी गेदा ऐ ते ओह् ग्रांऽ दा कट्ट होई गेदा। बड़ा जेह्ड़ा ऐ ग्रांऽ ऐ, ओह्दा सारी सारी पस्सी आई दी ऐ, लेकिन अजें तक उत्थै पस्सी दा घटाने दा कोई कम्म निं पीडब्ल्यूडी ने कीता। जबकि पीडब्ल्यूडी दा टैंडर लग्गे दा होंदा ऐ कि इम्प्रूवमेंट दा टैंडर, कि जेह्ड़ा पस्सी पेई जा, कोई पेई जा, ओह्दी जल्दी कोला जल्दी लाइयै उसी लोकें गी स्हूलत दित्ती जा। लेकिन डिपार्टमेंट शायद होर कुतै बिजी ऐ जां केह् ऐ कि ओह् जेह्ड़ा साढ़े लोकें दा संपर्क टुट्टी गेदा, ओह् साढ़े कन्नै नेईं जुड़ी पा दे। ओह् एडमिनिस्ट्रेशन जां कमजोर ऐ, जां आखी सकने आं कि उ'नें बी होर बी बड़े सारे कम्म, क्योंकि त्रासदी जेह्ड़ी मती होई दी ऐ। लेकिन साढ़ी थुआढ़े थ्रू एह् एडमिनिस्ट्रेशन अग्गें मांग ऐ कि उत्तरबैह्नी, परमंडल और बड़ा लवली जि'यां ग्रांऽ साढ़े कट्ट होई गेदे न, हून मोतलियां जि'यां, उ'नेंगी जल्दी कोला जल्दी राहत दित्ती जा, क्योंकि उत्थूं दे लोक, उत्थूं दे बच्चे, उं'दी बड़ी परेशानी आवा करदी ऐ, क्योंकि खान पान सब बजपरा जेह्ड़ा ऐ, जां सांबे दा लेंदे जां बजपरा लेंदे हे, ओह्दे बास्तै उ'नेंगी बड़ी परेशानी आवा दी ऐ। में थुआढ़े अग्गें, थुआढ़े थ्रू एडमिनिस्ट्रेशन अग्गें एह् मांग करना, रिक्वेस्ट करना कि जल्दी कोला जल्दी इ'नेंगी राहत दित्ती जा, साढ़े जेह्ड़े ग्रांऽ बासी न उ'नेंगी थोह्ड़ा ठीक कीते। और जेह्ड़ी जिन्ने बी पुल टुट्टे न, जिन्ने बी, इक उत्तरबैह्नी दा बड़ा पराना पुल हा, 25 साल पराना पुल जेह्ड़ा हा, ओह् बैठे दा हा, लेकिन एडमिनिस्ट्रेशन सुत्ती दी अदूं दा, ना नमां पुल बना दे हे ते ना गै उसी ठीक करा दे हे। ते उसी ठीक कीता होंदा शायद जेह्ड़ा परमंडल ते बजपर कन्नै कट्ट होए दा उत्तरबैह्नी दा, ओह् शायद अगर ठीक होंदा ते ओह् चलदा रौंह्दा, लेकिन ओह् बी ठीक ध्यान निं दित्ता। एडमिनिस्ट्रेशन पता निं कुद्धर ध्यान देआ दी ऐ। सरकार आखदी ऐ कि साढ़े हत्थ बज्झे दे न, सरकार आखदी साढ़े हत्थ बज्झे दे न, सैंटर ने करना, सब कुछ करना। जे सरकार दे हत्थ बज्झे दे न ते सैंटर गौरमैंट सब कुछ ऐ, मतलब कि सरकार ने दिक्खना चाहिदा, लोकें दी हिफाजत करनी चाहिदी। बस इ'यै ऐ कि जल्दी कोला जल्दी राहत देनी चाहिदी लोकें गी। अजें बी ऐसे ग्रांऽ न जेह्ड़े, जिं'दे कन्नै टोटल संपर्क टुट्टी दा, बार्डर इलाका बड़ा ज़्यादा किसानें दा नुकसान होई गेदा, बन्न टुट्टने कन्नै केईं ग्रांऽ जेह्ड़े न ओह् खतरे दे नशान उप्पर हे, फसल खराब होई गेदी, जमीन बर्बाद होई गेदी ऐ। केह् कुछ मंग होनी चाहिदी? दिक्खो, गल्ल एह् ऐ कि उमर अब्दुल्ला सीएम साहब ने इक 10-10 करोड़ जेह्ड़े पर डिस्ट्रिक्ट दित्ता ऐ, लेकिन में समझना कि 10 करोड़ इक डिस्ट्रिक्ट गी कोई वाजिब निं ऐ। तुस समझगे कि साढ़ा जेह्ड़ा इलाका ऐ बार्डर दा, पूरे पूरे लोकें दी फसल जेह्ड़ी तबाह होई गेई ऐ। तुसें दिक्खेआ केसो कमोर जेह्ड़ा इलाका ऐ, ओह्दा बंद त्रुट्टी गेआ ते लोकें दे घरें बिच पानी टुट्टी गेदा, चली गेआ। ओह् बड़ा ज़्यादा नुकसान होदा। 10 करोड़ कोई बड़ा बड्डा मुआवजा निं ऐ। अस चाह्न्ने आं कि स्हेई तरीके कन्नै एह्दी इंक्वायरी होई जा और स्हेई तरीके कन्नै जेह्ड़ा मुआवजा कमेटी बनाई जा, जेह्ड़े लोकें गी साढ़े नुकसान होए दा ऐ और नुकसान जेह्ड़ा अच्छे तरीके कन्नै, क्योंकि अस दिक्खने आं कि जिन्ना नुकसान होए दा होंदा ऐ, लोकें उन्ना मुआवजा नेईं मिलदा ऐ, ओह्दे कोला बड़ा ज़्यादा घट्ट मुआवजा मिलदा ऐ। लेकिन अस चाह्न्ने आं कि सरकार कोला, इक मरकजी सरकार कोला, स्टेट सरकार कोला, जेह्ड़ी यूटी सरकार ऐ, दोनें रलियै कम्म करन और लोकें गी फायदा देन और जिन्ना एह् मुआवजा जेह्ड़ा ऐ, अच्छे तरीके कन्नै मुआवजा देन। ते उम्मीद करा दे ओ कि सैंटर कोई बड़ा अच्छा पैकेज अनाउंस करग जम्मू कश्मीर? दिक्खो, गल्ल एह् ऐ कि जिसलै कश्मीर बिच 2014 च फ्लड आया हा ते उत्थै उस टाइम सैंटर, मरकजी सरकारी सैंटर गौरमैंट ही, उ'न्नै 80,000 करोड़ रपेऽ दा पैकेज जेह्ड़ा ओह् दित्ता हा कि लोकें दा नुकसान जिन्ने होए दा ऐ। और उम्मीद एह् करने आं कि जेह्ड़ी जम्मू च साढ़ा नुकसान होएआ ते जम्मू दे हितें पर लेइयै बीजेपी सरकार जेह्ड़ी चलदी ऐ, सानूं उम्मीद ऐ कि इ'नें देना चाहिदा और इ'नें बद्ध कोला बद्ध देना चाहिदा, क्योंकि एह् आखदे न कि कश्मीर ते साढ़ा है गै निं ऐ, कश्मीरी ते मनदे निं, ते लेकिन जम्मू नुकसान होए दा ऐ। अस चाह्न्ने आं कि एह् मरकजी जेह्ड़ी सरकार ऐ, इस ज़्यादा कोला ज़्यादा इत्थै मुआवजा देना चाहिदा जम्मू गी। बिल्कुल, अगर कुल मलाइयै गल्ल कीती जा ते सांबा दे बिच बड़ा ज़्यादा नुकसान ऐ, केईं मकान टुट्टी गे ते कंढी इलाका जेह्ड़ा कटोई गेदा, चाहे ओह् सुंब दी गल्ल कीती जा, चाहे परमंडल दी गल्ल कीती जा, उत्तरबैह्नी दी गल्ल कीती जा, जां गल्ल फिर अगर कीती जा चिल्ले डंगे इलाके दी, बड़ा सारा नुकसान जेह्ड़ा लोकें गी झेलना पेआ इस भारी बरखा दे कन्नै। और बार्डर दे इलाके दे बिच बी बड़ा ज़्यादा नुकसान दिक्खने गी आवा करदा, जिसी लेइयै लोक मंग करा करदे न और प्रशासन बी लग्गे करदा ऐ और सरकार कोला इ'यै मंग कीती जा करदी ऐ कि जल्द थमां जल्द इक बड्डे पैकेज दी घोशणा कीती जा और लोकें गी इक बड्डी राहत दित्ती जा और जेह्ड़े संपर्क टुट्टी गेदे सड़कें दे, उ'नें सड़कें गी बी ठीक करियै लोकें दा आने जाने दा जेह्ड़ा ऐ ओह् साधन जेह्ड़ा ओह् बनी सकै। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई सांबा थमां में श्याम सुंदर।